अरे कालवी काठड़ी रे, ओ झाल चोंदा कालवी काठड़ी रे झाल। अरे ओंगणो भोंगे मारे हड़वी काचरो रे। तो बाबू राठौड़ चौथा फेरा में पल्लो बांट लागा। उण टेम में हाळा आपरा पगे रमड़िया। प्यारो कोई सोडी में चूक देख्यो। आड़ी मारी बहन में कई चूक देख्यो। आड़ी मारी तो सेवा में कमी रहगी, जो उने पल्लो बांट दियो। बाबू राठौड़ कहने लागो, अरे कोनी रे सोडी रे महीने साची कोनी, अरे सोडी महीने चूक, देवळ चूके रे गडरे कोंगड़े रे। हाळा पकड़े घोड़ी लगाम बाजी, हाळा पकड़े घोड़ी लगाम, हालियां पड़ूके पकड़े कोंगड़े रे। अरे हालो परा मेलो रे, ये बेनोईसा हालो परा मेलो रे, ये एक पूरा नो को छोटना दे दे। हालो परा मेलो रे, ये बेनोईसा हालो परा मेलो रे, तो बाबू राठौड़ इण प्रकार उण घोड़ी माथे रवाना होण लागे। उण टाइम वो चांदो और नेमा किण प्रकार बाबूजी राठौड़ ने कहण लागे। अरे सिंवरूं सूं डाढी रे राय भवानी, सिंवरूं सूं डाढी रे राय, भरत में सिंवरूं रे भवानी शारदा रे। क्षत्रिय वंश री बेटे रे, राय भवानी क्षत्रिय वंश री बेटे रे आई, बाबू रे गई तेरे पगों रे मांगड़े रे। सिंवरूं सूं डाढी रे, राय भवानी सिंवरूं सूं डाढी रे धार, भरत में सिंवरूं रे भवानी शारदा रे। तो बाबूजी राठौड़ आपरे घरे पहुंच्या और जिण टाइम कहे, माँ हूँ आशीर्वाद ले और तलवार भालो हाथ में लियो, उण टाइम माँ कहण लागी, बाबू, बेटा कीं काम करणो पहली सोच ले, जिंदराव खींची, थारो बहनोई भी है। और तू कीं आड़ो काम मत करजे, थारो बहन रो सुहाग खत्म हो जावे। बाबूजी राठौड़ के माँ इण वचनों ने जरूर निभाऊंला। और बाबूजी राठौड़ किण प्रकार गायों री रक्षा वास्ते वठूं रवाना हुए तो कांई बात बणे। हे बाबू चढ़िया चढ़िया। बाबूजी राठौड़ किण प्रकार सभी वाने जितरा खींची रा जितने ही आदमी हा सभी ने खत्म कर और आपरी गायां ने सभी ने घेर और जिंदराव खींची रे नाक में नथनी घाल और आपरी केसर कारवी घोड़ी लारे बांध खींचण लागा। तो बाबूजी राठौड़ जितने उन्हें पराजित कर और जितने उनके घोड़ी माथे चढ़ और रवाना होने लगे और जिंदराव खींची एक नीची पड़ी तलवार ने हाथ में उठा और बाबूजी राठौड़ पीछे सूं वार कर दियो और केवे एक धड़ सूं माथो बाबूजी राठौड़ अलग कर दियो। और कवि री लिखी बात है कि बाबूजी राठौड़ उठे वीरगति में प्राप्त हो गया और केसर कारवी घोड़ी के साथ ही सारे स्वर्गलोक पधारिया। तो केवे, हे रे मैं तो सीतरूं सुदामी, देवी सारे कोई सीवरूं मैं सारे, बाबू रे।